पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे लग। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो कनी उपासना हे वो, 88,000 वर्ष। त सतयुग में आदमी के उम्र कतका? 1 लाख बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सतयुग में आदमी कतक साल ले जिए? 1 लाख साल। भगवान कथे जादा नइ जियन, वो हाड़ा के लगत ले तपस्या करथे आदमी, हे नी? त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस तब, हे नी? त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दिन। हाँ, 10,000 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। 10,000 बरस हो गे आदमी के उम्र। हाँ। का नाम? सूरजिया निषाद परिवार के ओर से, डोकरी दाई के ओर से द्रव्य दान। ले चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजान सबो त ममा दाई बने बर हे वो। अभी नइ बनबे, भविष्य में बनबे। कहाँ जात, घर जात हो? घर जात का कथों दोनों झन? घर जात हो? जहू जाव, एको झन ल लेके जाव। वो आघू आघू मन उठहू त गड़बड़ नइ होही। चलो भजन करो जोरदार, सब ल गाना गाना। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो, भज ले राम सिया राम सिया राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन एक दिन उपासना नइ रह सकन। 88,000 वर्ष ले, अउ काला खा के? बेल पान ला, बेल डारा ला अर्पण करे, उही ला पा के 88,000 वर्ष ले तपस्या करे। आजकल हमन एक दिन उपास रबो ते व्यवस्था करवाथन, केरा लानबे गा, हम काली उपास रबो ते, अउ दूध ला चाहा मत बनाहू, हम पीबो, त शरीर ला बोजत हस, दुख ही काला उपास रथे। लांघन ल उपास रथे, लांघन ल उपास कथे का? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास। अभी जतका हे श्रोता सब कथा सुनत हो ना, सब ल उपास के पुण्य मिलही। लांघन ल उपास रतिस कतिस नी, तो कई झन पगला मन कई दिन ले नी खाए, उपास हे वो। कइसे? ओला कोन खाय ल दिही पगला सगला ल? त ओ नी खाय त उपास हे का कथे? त उपास कते ल कथे? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास होगे, ओकरे नाम उपवास हे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ उपास, आजकल लीडिंग लाड़ंग हे ते मन उपास रथे। शरीर धजा पताका सही लड़ात हे अउ उपास में मरत हे। अई में त हर साल नवरात्रि हे त हव, 9 दिन उपास रबे अउ दसरहा के दिन बांटा ल चघाबे, दुख ही। परेशान करबे घर वाला मन। तबियत खराब हो जथे उपास हे। कइसे? उपास कते रहे के, अउ मोर डांट हे, उठे बइठे नइ सकत। ओला धर के उठाबे, धर के बइठारबे, तइसने 9 दिन ले झन खाए, एको कनी वजन ह कम हो जाही। त लीडिंग लाड़ंग हे ते मन तपनी तपत उपास में मरत। उसन नी, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भाई शरीर बने हे तब ते साधन करबे तब ठीक हे। कइसे? शरीरे तो ठीक नहीं हे उपास में, तब अइसन नी। वो महतारी कर लांघन रबे त ओकर आत्मा शांति नहीं होय गा। जगत के माता हे, अउ ओकर कर हमन लोग लइका मन भूख मरबो तब ओकर मन आनंद होही जी। साधारण बात बतात हों आप मन ला, सबके गोद में बालक हे। कइसे? अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो वो? लइका बिना खाए सूत गे त वो 10 घांव गोठियाही महतारी, हमर लइका बिना खाए सूत गे या, त ते नी खा, कइसे खाबो या? हमला नी खवाए ते, अउ दार भात ला दे, हम खटिया खाल्हे राखे रबो। हमर बेटा उठही त हम खवाबो का। ममतामयी माता हे वो, कि अपन लइका भोजन पाए बिना अपन भोजन नी पाए। अउ कई झन भैंस मया होथे, कई झन मन भैंस मया के, कोनो खाए झन खा, लान, दोकहा सुतत रही ते मरत रबो हम, अइसे कहे। भैंस मया के, भैंस उद्दे परलू जमने, अउ ते ढील दे, हे नी, अच्छा चारा मिली नी, 3 दिन नी आजी, परलू मरे सरे देखे जाए, हे नी, उसने कई झन भैंस मया घलोक होथे, तुमन ल नी कहा, हमर गांव डहर कहा। हाँ, तुमन तो ममतामयी माता हो, हमर गांव डहर के मन ला कहा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। माँ तोर ममता जग मा हे महान वो, कइसे करों मैं दाई तोर बखान वो। हो, कइसे करों मैं माता तोर बखान वो। कइसे करों मैं माता तोर बखान वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में जय महामाया पावन मंदिर रावण, मुकेश वर्मा के तरफ से 50 रुपया, विजय वर्मा सुहेला के ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। गुरुदेव मानस परिवार ला सादर जोहार, छत्तीसगढ़िया क्रांति सेना छतौद कोति ले 50 रुपया सप्रेम भेंट भगवान के चरण कमल में। छत्तीसगढ़ी भाखा ला मंच में बउरे बर अंतस ले जोहार। हाव दादा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। रोशनी पाल सुहेला से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं भगवान के चरण कमल में। ओम कूलर हाउस रावण, हाँ, टिकेंद्र कुमार वर्मा के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोज चक्रधारी भूमिया 50 रुपया, संतोष यादव खरवाडीही टेमरी पंचायत, भगवान, हाँ, आपका कार्यक्रम हो चुका है और टेमरी में हो चुके हैं हमारे कार्यक्रम, वहां से आए हैं मनोज चक्रधारी भूमिया जी, 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर पार्वती 88,000 वर्ष ले शिव जी ल पाए बर तपस्या करिस। 88,000, त सतयुग में आदमी के उम्र 1 लाख। कइसे? उहाँ त्रेता लग गे, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक सुन कम कर दिस, 10,000 बर। राम के राज में आदमी के उम्र 10,000, वहू म अला लला वाला होगे दादा, रावण आगे। भगवान कथे जादा नइ जिहन, अला लला कथे आदमी। त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस तब 10,000 में एक सुन कम कर दिस, 1000 बरस होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। द्वापर में आदमी के उम्र 1000 बरस। वहू महाभारत होगे, कौरव पांडव लड़ाई होगे, भाई भाई मर्डर करिस। भगवान कथे जादा नइ जिहन, मर्डर करथे। कलयुग आगे, अउ कलयुग आइस तब 1000 में एक सुन कम कर दिस, 100 बरस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अभी हमन जियत हन ते जुग में आदमी के उम्र ह 100 बरस हे। हाँ, अउ यहू तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर WhatsApp करे हे तब जानत हन। हे नी, जगह जगह जाथस रे, बता देबे कहे। 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो अम्मा, तमाशा ल खतम कर कहां। अब 10 साल में अउ का करबे, पांचवीं पास होबे मरबे। 10 साल में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कई झन तो पहली दूसरी में रट जाही, कइसे आगे रे? वो तो कोरोना झपा गे गा, कहाँ रहे? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। त रउती भर जीना हे ना, त सतमार्ग म रहो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती तपस्या म लीन हे, देवता मन कथे शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय करे कोन जही भैया? त संत मन ल भेजो, साधु मन ल। संत दरस जिमि माता क टरई। संत दरस जिमि माता क टरई। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस जिमि माता क टरई। संत दरस जिमि माता क टरई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, हे नी? जमदग्नि मन सप्त ऋषि में गिनती। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बहू बेटी देखे बर भेजत हो ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे सियान मन। बहू रेंगही तेकर पाँव देखही, पाँव ला। बने दमदम ले माढ़े गोड़ ह, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे कहे। बहू पाँव ला न कोंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेल मांगबे वो। त सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नहीं करे आजकल। जा रे, सुहेला म छोकरी देख के आन, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस, वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मार प्यार हा, वो काम बुता नहीं सके वो। जइसे बर तइसे मांगबे तब बनही रे भाई। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सप्त ऋषि मन चले लग गे। पार्वती तपस्या में बइठे हे, ओकर अनेक प्रकार से परीक्षा ले लगे संत मन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बेटी, अतक सुंदर दिखत हस, काबर तपस्या करत हस वो? का कारण हे तपस्या के? कहे लगे, मैं शिव जी पाए बर तपस्या करत हूँ बाबा। कहे लगे, घर न घाट, न खाए के चिंता, न सुते के चिंता, अपन आप के चिंता नहीं करे, तोर का वो चिंता करे? तेकर बर ते याचना करत हस। अब अतक सुंदर हस बेटी, तोर बर दूसरा छोकरा खोज देबो हम। वो तो रांधे तक नहीं, मांग के खाथे अउ सुतथे। अउ कते कर सुतही तेकरो ठिकाना नहीं हे, न घर न घाट, तेकर बर ते कार प्राण ल दे देथा। तोर बर दूसरा छोकरा खोजबो। पार्वती हाँसे लगे, त कोन छोकरा कथे? वह बैकुंठ श्रीपति। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। विष्णु जी असन तोल पति मिल जाही। अइसे किस नहीं, पार्वती मैया के मन हटत नहीं हे, कहे लगे, बाबा, कइसे? अजी जनम जनम तेरा रगरा हमारी, राम हो सिया राम। जनम जनम तेरा रगरा हमारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। बरऊँ शंभु नहीं तो रहूँ कुंवारी, राम हो सिया राम। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो ना। तोर लिखे रामायण। दिन भर भजवाथे, आस कट लाग जाथे। कम से कम ये ताली ल बजाओ, उही मोर पावर हे दाई ददा हो। सब ल ताली बजाना हे। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गया। तोर लिखे रामायण तुलसी बड़ जोर हो गया। गाँव शहर अउ गली खोर मा। गाँव शहर अउ गली खोर मा। शोर हो गया। तोर लिखे, तोर लिखे रामायण तुलसी बड़ा जोर हो गया। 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 सुंदर पार्वती मैया ल कहे लगे, बेटी, तोर तपस्या पूर्ण हो गे हो, जेकर बर याचना करत हस ना, उही ओकरे बर मांगे ला हे। चल, तोर पिता के घर में। तब तो घर में गिन ते हिमांचल स्वागत करे लगे, आओ महाराज, आओ, आओ। कइसे आगमन होथे? कहे लगे, राजा, हमन अकारण नहीं आए हन, कारण हे तब आए हन। कइसे? शंकर जी बर तोर बेटी मांगे ला आए हन जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। तब तो हिमांचल कथे, हे भगवान, नारद जी कहे रहिस, इही बात सत्य होगे। जोगी जटिल या काम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी मोर बेटी के भाग में लिखा हे कहिके नारद बताय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, हमन फल दान करबो तब जाबो, अउ घेरी बेरी नइ आत रहा। ऐलान होगे दादा, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, काकर या? पार्वती के। अब भीड़ कथे, तोला का करना हे, चल, गुड़ से मतलब की। हमर गाँव जाथे दू चक्की गुड़, काबर? वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे वो, बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दिही। ये गा, एकरो बांटा, ये गा, एकरो बांटा, ये गा, एक दो ननी हो जाथे। लइका देखे रहिथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह, दोखहा बिना चाहा बनाबो हम कथे। चाहा बनाए बर गुड़ सकले, हमर गाँव में अब इहाँ थोड़ खाएच नहीं, अनका जानबो। हमर गांव के बात। तीन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन अउ सम्मार के बरात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। त सावन के महीना कइसे? शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, तब शिवरात्रि के महत्व। अउ पार्वती अउ शंकर जी के शादी सावन में, एकर सेती सावन सोमवारी के उपासना करथे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तीज। अउ बलांव का उधार ले। पाछू धार खड़े हे ते मन ला कथे। सब ला भजन करना हे, माता के सेवा।